एक मल्हार है, इसमें मल्हारी के भी बहुत सी वो है। ये नंबर तो एक दे रखा है, लेकिन मल्हारी कई प्रकार से गाई जाती है। जो मल्हार है ना, ये मालकोस की, जैसे भैरव है, भैरवी की पांच रागनी है, भैरवी, रामकली, टोडी, बैराठी, गुर्जरी, इसकी पांच। मालकोस की में आती है मल्हारी, सोड़ी मल्हारी है, उसी की है। तो मल्हार एक बहुत मीठा राग होता है, आमतौर पर मल्हार बरसात के मौसम में गाई जाती है। तो उसके कई रूप सुने हैं मैंने मल्हारी के। एक तो काफियाबंदी की है दादा लक्ष्मी चंद की, वो लगा रखी महाभारत में, जब सारंद्री नाम लेके, सारंद्री नाम बताती है अपना द्रौपदी, सुदेशना रानी के पास जाती है ना, तो द्रौपदी बहुत सुंदर थी। वा बोली, वे भीम ने तो दासी राख ले उरे, तो दादा नंदलाल ने तो बहुत तगड़ी तगड़ी चीज लगा राखी है कि सुंदर रूप अनुश्यान ने करे लखोएगी, हो डोडी ते बाहर मेरे बालम ने मोहेगी। जब तन देखेगा हे मेरा राजा, देखत बस तेरे में आ जा, सो करते किसा मुलाजा, जाए की मेरे घर न खोएगी। तड़के मने दिखा दे ठोसा, पति पराया चाहे खोसा, छोकड़ का नहीं भरोसा, जाए की। दगा कमावे बैठ के नाम है, उसका लेखा हो दरगाह में, लागेंगे मेरे पाँव में राह में कांडे बोवेगी, हो डोडी ते बाहर मेरे। कहते हैं नंदलाल हाल पिलंगा में सोवेगी, बोले तू बाहर हो जाओ उरे ते। लेकिन उसके सौंदर्य को देख के उसने दादन की लगा रखी है। ये तेरे रूप तेरे देश नगर का तोल ना है तने, किस बिध राटूं कामली। बहुत मीठी लगा रखी है। तेरे देश नगर का तोल ना है तने, किस बिध डाटूं कामली। कली भी सुनाऊं एक दो। ये चलता दीखे नीर गले का, चलता दीखे नीर गले का, मद जोबन के रूप खिले का, तेरे रूप बड़े का मोल ना है जने, पर चमके दामनी री। बहुत बढ़िया गा रखी है। और एक मल्हारी मेरे गुरुजी गाया करते, पी पी पपैया बैरी मत ना करे। बिरहे की है। पी पी पपैया बैरी मत ना करे, तेरे पिया कैसे बोल रे पपैया बैरी, तू मत बोल म्हारी जाँज पे, तू मत बोल म्हारी जाँज पे। रूप बसंत लगा रखी है, जो दरिया के किनारे बंदरगाह पर जहाज ने रोक रखा था, वो लड़की चंद्रवती जहाज में कैद थी, उस समय ये गावा थी, पपैया बोलण लाग गया चौमासे में। बोले, दोनों एक बीमारी के रोगी सां, एक तो सतावे तेरी पी पी, एक तो सतावे तेरी पी पी, दूजा मणियारी का बोल रे पपैया बैरी, तू मत बोल म्हारी जाँज पे तेरी। ये उसी के ये सुर है, ये देसा के, देसा से कुछ। तू मत भूल म्हारी जाज पे। पहरे सखी सब हरी हरी चूड़ियां, पहरे सखी सब हरी हरी चूड़ियां, करती फिरे सैं किलोल रे पपैया बैरी, तू मत भूल म्हारी जाज पे। बहुत मीठी लगेगा सावन के महीने में। सावन के महीने में महिला भी गाती थी, माता बहनें भी गाती थी। अब तो छोड़ छाड़ दिया, अब रेडीमेड गीत आने लगे। बहुत सुथरे सुथरे गीत गाया करते सावन के। और मल्हारी में तो और भी हैं, जैसे मास्टर जी ने गा रखे सतवीर ने। ये लाख टके का हे माँ मेरी बीजणा री, लाख टके का हे माँ मेरी बीजणा री, तेरी कोई धर्या ए पुराणा को, एक गली में बीजो हे माँ मेरी बाग मेरी। और माता बहन गाया करती, वो मल्हारी था, मीठा भी लगा करता। सुसरा आया हे माँ मन्ने लेण नै जी, ठीक है। ए जी कोई इस बूढ़े की गैल मैं नहीं जाऊंगी, हे माँ मेरी सास रे। ये यहीं से वो काट के ले लिया करती। देखो, कहाँ से? जेठा आया हे माँ मेरी मन लेण नै री, जेठा आया हे माँ मन लेण नै री, तेरी मत इस यारी की गैल मैं नहीं जाऊंगी, हे माँ मेरी सास री। तो बहुत बढ़िया लगा करता है। हमारे राजस्थान में गाई जाया करती सावन। तो मेरे याद कोनी, लेकिन वो मेरे एक प्रेमी है। मेरा तो सबसे प्रेम है वैसे तो मासी राजेंद्र जी अलीपुर का। वो डिस्कस करया करे पुरानी धुनां की चीजां का, बड़ा शौकीन आदमी। आपका तो नाम प्यारे लाल। हाँ, प्यारे लाल का पूरा मतलब ये होता है कि प्यारा बेटा। तो जैसे कईयां का बच्चा काका भी लागो, इसलिए वो थोड़ा अपना मासी जी कह दी से। तो क्या है उसमें, उन्होंने एक धुन बताई, राजस्थानी धुन, बहुत मीठी धुन थी, ध्यान मत मेरे कोनी, लेकिन मैं उसको पूछूंगा शाम को और सुबह बताऊंगा उन्हें। ग्वाड़ बिचाळे पीपली, राजस्थानी भाषा में। कोई हो रही घेर घुमेर, बैठण की रुत चाल्या नौकरी। बहुत बढ़िया है। ग्वाड़ बिचाळे साहिबा पीपली, वो हो रही घेर घुमेर, बैठण की रुत चाल्या नौकरी। देखो के भाव दिया जी, इस बैठण के टेम आई ना जी, उसके जब तू नौकरी चाल पड़ा। बड़ी अच्छी सी धुन थी, मल्हारी में थोड़ी थी। पीपल की छाँव थी कोई। हाँ, पीपल की छाँव हुई जब तो चाल पड़ा। बहुत बढ़िया, बढ़िया। लिफाफे में बंद। और माता बहन सावन में जो एक महीने पहले गीत गावना शुरू कर दिया करती। हमारे राजस्थान में गाती थी, मोटी मोटी छांटां ओसरी है बदली, छांट घड़े के मान मेवा मिसरी, सुरंगी रुत आई म्हारे देस। यो कुण बावे बाजरा हलड़ी, यो कुण हल्दी ज्वार मेवा मिसरी, सुरंगी रुत आई म्हारे देस। और ज्वार ने बाके उसमें हल काट दिया, तो हल की आया है, उन्हें दोबारा हला जाता है उसमें। तो ये चीज होती थी, ये लुप्त होने वाली जा रही है। ये माता बहन गीत छोड़ छाड़ दिया, आवणी कोनी तो छोरियां ने बात कर ले रहे हैं, तो आवणी कोनी।